वेदी भेद निहारा। ओ जाणी जाण दिया निरधोखे, जाणी जाण दिया निरधोखे। ए अब डर नहीं रे लिकारा रे, साधो भाई, अब डर नहीं रे लिकारा, साधो भाई। ए प्रभु जी वेदी जण भेद निहारा। गुरु अविगत अविनाशी एक रस। गुरु जी रा सकल ए पसारा। प्रभु जी, गुरु अविगत अविनाशी एक रस। गुरु जी रा सकल ए पसारा। सब में सदा रहे निरबंधन, सब में सदा रहे निरबंधन। ए अखत जाण किरतारा रे साधो भाई, अखत जाण किरतारा साधो भाई, वेदी जण भेद निहारा। ओ जाणी जाण लिया निरधोखे, जाणी रे जाण लिया निरधोखे। अब डर नहीं रे लिकारा रे साधो भाई, अब डर नहीं रे लिकारा साधो भाई। ओ प्रभु जी, हाँ, वेदी जण भेद निहारा। सुर नर असुर देख सब बरणे। महिमा अजब ए अपारा। प्रभु जी, सुर नर असुर देख सब बरणे। महिमा भेद न्यारा। मार्ग सभी ये सुधारा। ए भक्ति जानो, अबे पद सौंप्या, भक्ति जानो, अबे पद सौंप्या। ऐसा गुरु दातारा रे साधो भाई, ऐसा गुरु दातारा साधो भाई, ये भेदी जन भेद न्यारा। ओ धोनी रे जोड़ दिया मेरे धोखे, धोनी रे जोड़ दिया मेरे धोखे। अमडल नहीं रे लिगारा रे साधो भाई, अमडल नहीं रे लिगारा साधो भाई। ये भेदी जन भेद न्यारा। सबकी जाण ए हारा। ओ प्रभु जी, नाथ गुरु चेतन देवा। सबकी जाण ए हारा। उमाराम गुरु पद परस्या, एक उमाराम गुरु पद परस्या। ए आवागमन निवारा रे साधो भाई, आवागमन निवारा साधो भाई। ओ भेदी जन भेद न्यारा। ओ जाणी रे जाण लिया मेरे। भाई, भेदी जन भेद निहारे। निहारा। जाणी कुण? वाह। जके ने जाणे तोई ज। वाह, वाह। कोई जाणे। अगर मैं थाने नी जाणूं, वाह। कोई कई करियो ही नी जाणूं। अरे। अब थाने जाणनी है, मेहर जी खोज है। अरे मेहर जी आई जे। ना हुणियोड़ो है, 50 जगह हुणियो। वाह। आंख्यों ही देखिया। अरे। मने विश्वास कर रे, क्यों करे कोई। एक कबीरदास जी लिखियो, भटक मरे भेदी बिनो कौन बतावे धाम। धाम। चलतो चलतो थक गया, पाव कोस पर गांव। वाह। ओने जोवतो जोवतो जिंदगी थक जा। वाह। अन वो एक पाव कोस बिरो छे। हाँ, वही। तो के बसत कहाँ ढूंढे कहाँ, के बिध आवे हाथ। हाथ। कहे कबीर जब पाविए तब भेदी लीजे साथ। साथ। अब रेवे कठे, जोवे कठे, तो कदे नहीं मिले। रेवे उठे ही जोवे तो मिले। अरे। और कबीरदास जी के मिली जदी, वाह। के जको उनने जाणनी हो हाथे वही तो। हाँ, बस, जाणना वही नहीं। जब उबट गयो। वाह। जणो इनमें कहो, साधो भाई भेदी जन भेद निहारा। निहारा। जाणने वालो ही जाण सके। वाह। जाणी जाण लिया निर्धोखे। और जाणियो उनने कोई धोखो ही कोनी। वाह। अब डर नहीं है लिगारा। लिगारा। और लिगार यानी एक होई, हाँ, लिगार, लिगार। तो ही हमें डर। अरे। गुरु री महिमा गाय सुणाऊं, गुरु जी है अगम अपारा। अपारा। अगम निगम दोई दास गुरु को। वाह। और साधक किया है विचार। विचार। वेद और वाणी। वाह। गुरु री महिमा वेदों में भी है। अरे। और वाणी में। वाणी। अगम निगम दोई दास गुरु को, साधक किया विचारा। विचारा। अरे साधो भाई भेदी जन भेद निहारा। निहारा। जाणी जाण लिया निर्धोखे, अब डर नहीं है लिगार। लिगार। तो के गुरु अविगत अविनाशी एक रस और गुरु रा ईज है सकल पसारा। पसारा। ऐसे समझनो पड़ी। वाह। कि गुरु नो हाव कोई शरीर ईज कोवे नी या कोई व्यक्तिगत ईज कोई गुरु कोवे नी। वाह। गुरु मतलब दो आंख्यां और चीज एक। वाह। अब अबे जिनो ने आ ढोलक एक ही दिखे। अरे। एक जिनो बैठो है, उन्हें जे एक आंख बंद है, एक खुली है, तो या ढोलक एक ही दिखे। हाँ, दो है तो ढोलक एक दिखे। और हजार आंख्यों ने या ढोलक एक ही दिखे। वाह। तो ज्यों ही राम और गुरु नांव दो है, वाह। आंख्यों दो है, बाकी चीज एक ही। अरे। ठीक है? अरे। कान दो और शब्द एक। वाह। कान तो दो दिया। दो। अब हजारों जिनों ने राम कहे तो हेंगों ने राम ही सुणीजियो, रहीम एक ने ही पुणीजियो। हाँ, बिल्कुल। और एक जिनो बैठो रहे तो उन्हें ही वो राम एक ने ही सुणीजियो। दो बार सुण लो। हाँ। कान दो है, तो वो परमात्मा और गुरु जी में तो कोई फर्क ही नहीं। गुरु अविगत अविनाशी एक रस, गुरु रा है सकल पसारा। पसारा। सब में कला सकल घट व्यापे, व्यापे। और अखत जाण किरतारा। और वे कथनी में आवे ही कोई। वाह। यानी अविनाशी सहज रा केवो केड़ा उनवान, कि केवण कथन में है नहीं, परस्यों रा परियो। परियो। तो वो महिमा कथन में आवे ही कोई। हाँ, बस। अखत जाण किरतारा साधो भाई भेदी जन भेद निहारा। निहारा। अरे जाणी जाण लिया निर्धोखे, अब डर नहीं है लिगारा। तो सुर नर असुर भेद सब बरने। वाह। अब देखो, कई चीजों ने सिर्फ देवता ही माने। वाह। तो कई चीजों ने सिर्फ राक्षस ही माने। अरे। ठीक है नी? तो कई पंथों रे मोय वो देवता राक्षस को माने, जको ने वे माने। वाह। जैसे आपां रे मोय है। अरे। भाई, कई राम ने मान ले, कोई कृष्ण ने माने, कई देवी ने माने, कई भोमिया जी ने माने, कई भोमिया जी आलो हनुमान जी हूँ एलर्जी वे, हनुमान जी आलो भोमिया जी हूँ एलर्जी वे। वाह। ठीक है, मगर वो गुरु वालो पंथ है नी, देवताओं रे गुरु है, राक्षस जैड़ा रावण, हिरण्यकशिपुर, कुंभकर्ण होया, वो रे भी गुरु है। वाह। गुरु ने वही माने। वाह। अब आपां अलग जैन परंपरा देख लो, इयों रे मांय गुरु री महिमा है। वाह। ठीक है, मुस्लिम धर्म है, इयों रे मांय ठीक है, नांव दूजो, बाकी गुरु री महिमा। गुरु वाली। वाह। सुर नर असुर भेख सब बरणे, महिमा अगम अपारा। अपारा। गुरु बिनो सहाय हुए नहीं जीव री, ए साचा है इतबारा। इतबारा। कठे कठे शरणे तो जावणो ही पड़ी। वाह। साधो भाई भेदी जन भेद निहारा। निहारा। जाणी जाण लिया निर्धोखे, अब डर नहीं है लिगारा। अरे। तो कि जिन पर मेहर भई सतगुरु जी रा, कारज सभी सुधार। सुधार। और जकों रे माथे संतों री मेहर होगी, हाँ, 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 और बस कहीं लारे रियो ही। वाह जी। और आपां रे मांय देख लो। अरे। के जकों रे माथे संतों री कृपा हुई महाराज। वाह। जिन पर मेहर भई सतगुरु री, कारज सभी सुधारा। सुधारा। तो यो कहीं भक्ति रा दान और अबे पग दीना। दीना। नौ प्रकार रा दान वे, सबूं मोटो दान वे भक्ति। भक्ति दान। वाह। कि आठ दान वे जगत में शरीर रे, अरे। और नमो दान भक्ति दान है, ओ होया करे आत्मा रे। वाह। तो और अवे पद, जके पद रे मांय कदेई कठेई डर नी वे, वाह। बिल्कुल निडर ऊ अवे होया करे। एड़ो एक संतों री शरण है, उठे ही ओ पद मिल सके। कोई भय है। भक्ति रा दोन अवे पद दीना, ए साचा इतबारा। इतबारा। अरे साधु भाई, भेदी जन भेद नियारा। वाह। जाणी जाण लिया निर्धोखे, अब डर नहीं है। ए लिगारा, लिगार भी डर नहीं। तो बनानाथ गुरु चेतन देवा, सब कोई जाणन हारा। हारा। उमाराम गुरु पद परस्या जद आवागमन निवारा। निवारा। साधो भाई, भेदी जन भेद नियारा। नियारा। आप जाणी जाण लिया निर्धोखे, अब डर नहीं। निवारा। बोलो सतगुरु दयाल की।